यो भाई गुलगुलो सो मन्ने ठीक लागे, मोटो मोटो। आसा भी एंडी है यो, खुल की दवा। बोलो शंकर भगवान की जय। तो क्या हाल है भाई सारा को? मस्त। बहुत दिन बाद में, थाने कोन पूछी। बहुत दिन बाद में व्लॉग बनाने लग गया हूँ, मतलब हो गया होगा गेलड़ा 15 दिन, क्योंकि घरा सिर्फ व्लॉग बनाया करे यो और बाहर का व्लॉग बनाया करूँ मैं। तो आज मैं बाहर की तैयारी कर ली, और बाहर की तैयारी भी कोई मौसी के, बुआ के, भाण के कोनी। आज मैं लंबो चढ़ूंगो, लंबो यानी कि अमरनाथ यात्रा पे। तो आज मेरो अमरनाथ यात्रा को पहलो दिन है, तो सारा मेरे खातर दुआ करो भाई, मेरी यात्रा मंगलमय हो। ठीक है, तो सबसे पहली तो मैं मेरी माँ को आशीर्वाद ले लूँ। बेचारी बहुत दिन हो गया कहंदी आने के तू ना जा छोरा, ना जा। इब जांदे तो के टोकूं भाई। हाँ। जा भाई, सोणी डाले। सोणी डाल ने। और? ले दे 500 को। 500 तेरे घणा ही दे रखे। दे रखे हैं के? और? हाँ, तो इब मैं थाने दिखा दूँ भाई, मैं के सामान है। सामान बाद में। तो? पहले दोया आशीर्वाद और लिया करे। अच्छा, दोया को आशीर्वाद और लेनो पड़ो। ले भाई, सारा वो ले ले, ले भाई, ले भाई। ले भाई, भाई, ले भाई, भाई। सारा आशीर्वाद मिल गयो है। दिल खुश हो गया। दिल खुश हो गया। तो इब मैं दिखा दूँ मेरो सामान जो मैं लेके जाऊँ हूँ, और थाने भी वो सामान देख के न्यू थोड़ी बहुत नॉलेज आ जाएगी भाई, अपन के सामान लेके जाना चाहिए। चलो, तीळ दिखा देना। ठीक है, तीळ दिखा दे मेरी। हाँ, या प्रियंका की तीळ से, या ना, राकेश की तीळ से। तो सबसे पहले ले लियो अपना एक बैग भाई, ठीक है। फिर आप कपड़ा तो शुरू कर दिया, तो तीन चीज अपन कच्छा, मैं दो ले लिया, एक मैं पैर लियो। अच्छा, तीन जोड़ी मैं ले ली भाई जुराब, वन, टू, थ्री। और एक जोड़ी मैं ले लियो यो ट्रैक सूट, यो पहाड़ पे काम आओगो जदे सर्दी सर्दी होगी। अच्छा, ब्रश ले लियो, एक या टी शर्ट ले ली, या है मोटी टी शर्ट है सर्दी खातर, या ट्रैक सूट के नीचे पैर लूंगो। दो टी शर्ट और ले ली भाई मैं, तीन टी शर्ट, एक ट्रैक सूट। आड़े ली है दो लोवर, लोवर, ठीक है, एक पैंट शर्ट मैं पैर ली, जो कि मैं रास्ते में काट जाऊंगा। यो है कवर अपने बैग को, बारिश बुरिश आवे तो उनकी सेफ्टी खातर। अच्छा, ये लिया है मैं कार्ड भाई, 128 GB का। ये चार पांच कार्ड हैं, ये कैमरे खातर हैं, मैं वीडियो बनाऊंगा, तो एक कार्ड भर जा तो दूसरो काम आ जा। यो एक छोटो सा आइटम है, यो कैमरे के माइक की माउंट है, या टूट जा तो यो दूसरा फिर मिले कोनी, तो यो एक एक्स्ट्रा ले लियो मैं। तो यो सामान है। एक मेरा वो कागज ले लियो है मैं, जो कि जन कह करें ना अपने परमिट कह करें, यो वो परमिट है भाई। एन मैं खोल के कोन दिखाऊं, क्योंकि मेरा एड्रेस वगैरह, मोबाइल नंबर जो भी है, सेफ्टी है। नोट उल्टो धर। हैं? अर्थ के ठाए तो। ठीक है, ठाए ने। मैं तो यार, यही बात है, अरे, यो, मैं बताऊं भाई, मैं तो तकड़ो जाग मैं यो आधार कार्ड पड़े तो मखा आधार नंबर ना दीजिए, ये ऊपर धरया था। मन्ने न्यू लाग्यो भाई यार, तो ठाया, दो नोट ठाया। बेईमान हो। ए छोरा, कसम तो तकड़ो। ये ठाण लगे। ये तो घणा ही जणा था, सच्ची का मीठा लगे तो मेरे। तो बेईमानो हर चीज में होया करे भाई, राखणो भी जरूरी है, क्योंकि जमानो ही सो रह्यो बेईमान आलो। चलो, ये बात तो छोड़ो अपने। तो इब मैं चालूं भाई, यो मन्ने छोड़ के आओगो पड़ोस के गांव तक, उड़ते पकड़ूंगो बस, फिर जाऊंगो हिसार, फिर आगे को जो थाने दिखाऊंगो मैं। तो जाऊं भाई मैं, ठीक है, ठीक है भाई दोस्तों। बहुत बहुत धन्यवाद भाई तेरो। Best of luck. Thank you. जाऊँ मैं। ठीक। तो यो है भाई हिसार को फुहारा चौक, और हिसार में पहुंच गयो हूँ। इब जाऊँगा मैं सात रोड, यानी कि मेरी बुआ के। ओड़े जाके खाणो खा के, कपड़ा बदल के, फिर आपा पकड़ांगा ट्रेन अपनी, जो है रात के 12 बजे। तो इब आपा चला बुआ के, चलो। अरे भाई, कैंट सात रोड, कैंट सात रोड। तो बुआ के पहुँच गयो भाई मैं 7 रोड। तो कुछ दूर, थोड़ी दूर अपन पैदल चालना पड़ेगो। बुआ को घर थोड़ी दूर पे है, ज़्यादा दूर तो कोनी, थोड़ी दूर है। बुआ आला बडोड़ा छोरे को फोन आयो थो, बोले लेण आ जाऊंगो। फिर मैं ठीक है भाई, मैं तन्ने फोन कर दूंगो। फिर आपां तो सरप्राइज दिया करां, कड़े भी जावां तो सरप्राइज देण में बड़ो इंटरेस्टेड हूँ मैं। तो इब मैं जाके सरप्राइज दूंगो। और वैसे छोटे छोटे काम खातर भाई कहन दुखी कोन करया करें, अपने दो टांग दे रखी हैं तो जा सकां आप आराम से, कोई दिक्कत वाली बात कोनी। ठीक है, तो चलते हैं फिलहाल तो। ओके, तो लो भाई, बुआ के घर आ गया। हाँ, मैं कोई कोन लाग्यो, बस यो यो लाग्यो आड़े। अरे तो थामी ए तो जमा दाऊं वाकिफ हो रहा हो तो इंट्रोडक्शन देने की जरूरत कोनी। कैसा है? कोई जरूरत कोनी। अच्छा, फिर भी बता दें, यो बुआ को बडोड़ो छोरो। क्या हाल है? बढ़िया भाई, बढ़िया। यो बहुत कम आए है भाई वीडियो में, तो ए को इंट्रोडक्शन बहुत जरूरी है। ये है हमारा रोहित उर्फ विशु, ये बात है। और किन्ने गया सारा? आवे। तो भाई पहुंच गया हाँ बुआ के, घणी दूर पैदल चाल के आणो पड़्यो, राह भूल गयो थो मैं तो। फिर राह टोयो, फिर आयो, एक दो फिर फैन मिल गया राह में। वो बोले, "चा प्यावां, चा प्यावां।" मैं चा तो कोन पीवां, बोर ढाल को टेम हो रह्यो, कि और प्याओ तो बताओ। तो एक बुआ तो मिल लिया, चा पानी पी लिया। राम राम। राकेश ने ऊपरे, ऊपरे घाल दे। आओ क्या ने? मैं आज नयो आइटम लेके आयो हूँ, बड़ो सारो। हैं? देख ले बुआ। कैमरा। हैं? कैमरा ले रहा है। कैमरो काई करके ने? हाँ, कैमरा। हम तो न्यू खरीद लिया। और भाभी? अरे, राम राम। या तो न्यू लागे जाणू मुर्गी बिठा रखी था। सारा मेरी माँ भी है, बात क्या है? ये तो मेरा कोन पता, लोगों ने वीडियो बनाने भी लग रहा है। ठीक ठाक सो गए तुम सारा? जमा सारे ठीक ठाक। तो बेटा। मौसम का आनंद लेना रहे हो? जमा मजे। कितनी बारिश हुई भाई? बारिश घणी होई भाई, पानी आवा खराब है। अच्छा। और पड़ोसियां का तो ल्यांदे ल्यांदे मैं होली तंग है। पानी तो हमारे भी हुआ खराब आ रही काल को। अच्छा। माटी आ रही पानी में। माटी के फिल्टर कोन कर रखा, जमा इसी जाणू गार आवे। अच्छा, तो मेरी बाट दिक्कत ही कोन दूं? बाट दिखूं थी भाई तेरी। कितने के? हो गया 1 घंटा। तो बुआ बना भाई खाणो। फूफो बना हलवो। फूफो हलवो बना है। और? ये सब्जी बना दी बुआ यार। तोरी की। तोरी की सब्जी भाई। तोरी की सब्जी मेरी फेवरेट है वैसे तो। अच्छा, हाँ। मैं तो नहीं सोचू थी कि मेरा खाओगा कोई। ना, ये सब्जी मैं बुआ सब्जी भी खाया करूँ। यार, फूफो कहते कुर्ता मन पावे, बनियान में बैठे पावे। बनियान में। ए तो न्यू, ए चीज तो न्यू मेरे पटे बुआ, मेरे फूफड़ तो कोई काम को नहीं। तो ये मुन्ना है भाई, बुआ के जेठ को पोतो। न्यू बात है के? हाँ। तो ये खावां भाई रोटी। रोटी में बुआ बनाए है चूरमो, दही है और मेरी फेवरेट तोरी की सब्जी। रोटी खा लिया, फिर आप चलां रेलवे स्टेशन पर थोड़ी देर बातचीत करके। खाणो गच लग गयो भाई, ठीक है, छोरन भी गच लग गयो, मन्ने भी गच लग गयो। दोनों खाणो खा के बच्चा हाँ ही, बच्चा हाँ ने? हाँ। बुआ ने बता भाई, बुआ एक कुत्ती पूरी है। वो पातन गांव में छोड़ के आए थे, और कोई क्या है मोई थोड़ा संस्था है, उसमें छोड़ के आए थे, उसका यूनिवर्सिटी में ऑपरेशन करवा के ने। और वह और तो निकल गई 4 दिन बाद में। अच्छा। और वे किसी ने भी मिला तो मार दो फोन कर दियो। किसे टाइप की थी बुआ वा? उसके हम तने फोटो दे देंगे। अच्छा, ए वीडियो के साइड में मैं फोटो दे दूँ भाई, बुआ और वो कुत्ती जरूर पुआ दियो थामी। और उसका नाम है मरिया, उसने वह दिखा ना तो उसका नाम मरिया बुलाओगे तो आप पे आ जाओगी। हाँ, मरिया नाम बताओ भाई, उन मरिया बोलो आ तो अपने आप आ जाएगी। मेरा इंस्टाग्राम अकाउंट पे मैसेज कर दियो अगर आप पावे तो। लाल रंग की है और इतनी सी ओछी काठी की है, मतलब वह पतली सी। कदे लव मैरिज कर ली बुआ ने? आम पर बेचारी का ऑपरेशन हो रहा था, वह हालात में कौन थी लव मैरिज करना है। कर तो ले यार, गरीब बेवा बीमार थी। अच्छा। हाँ। जरूर, और मैसेज करे वो उनकी फोटो जरूर भेज दियो भाई, न्यू बेकाम मैसेज ना करियो। हाँ। फोटो भेजो आ तो मरिया। और वह अगर दिख भी जाए ना तो उसने मरिया बुलाओगे ना, हाँ। तो वह अपने आप समझ जावे है। तो भैया बना रहे हैं जूस। क्या जूस बना भाई? केला का। केला और जूस। तो जूस जास पी के जावां मुंबई थोड़ी देर में, आधा पौन घंटा में। टाइम हो गया मेरे ख्याल से, क्या टाइम हो गया? 10 बज गए। 10 बज गया, 10:30 बजे चलना है। अब 10-15 मिनट में जूस पी के। इब चाल पड़े हाँ भाई, यो लियो मेरे सागे। ठीक है बुआ। ठीक है। चला मम्मी। दाम जाइयो। जमा दाम। लेकिन बाबा का भोला का नाम। ओ। हैं? भोला ही मार सागे। बस न्यू है ना, आपस में हेल्प कर लियो। अरे ये दोनों सेती। अरे तो के करा, ये दोनों बैग एक जगह तो ठाया कोनी। मुंह पर बुलाए देखना, न्यू बोलना, ठीक सही हो जाएगा। न्यू दोनों इकट्ठे रहियो तान। हाँ। हैं? भाई, ओड़ो इसी जगह है, फिसलन फासलन है, थोड़ा मौसम में चाय है। मतलब एक जणा फिसल जा, दूसरे ने पकड़ के ले बैठे। वो आलू का साहब भाई, दोनों सागे रहियो। टपक जाओ तो भी सागे, बच जाओ तो भी सागे। एक पड़ेगा तो दूसरे ने लेके पड़ना है। छोड़ना दियो। चलो ठीक है, बात चलते हैं। ठीक है। तो भाई हिसार रेलवे स्टेशन पे आ गए हैं। यो है अपनो हिसार को रेलवे स्टेशन। आड़े तै है अपनी ट्रेन 12 बजे की, रात 12 बजे की। वह भाई किराए किरोए देने लग रहे हैं। तो इब टाइम बच रहे हो अपने कने 1-1.5 घंटो, 1-1.5 घंटे में के टाइम पास करनो पड़ा, इन्ने भी ने ट्रेन की बाट डिकनी पड़ेगी। और स्टेशन पर न्यू झाँक झाँक के कौन देखा करे, उस तरह झाँक झाँक के देखना पड़ेगा अपन। लाइट में चाल के मैं सारा खूबसूरत थोबड़ो दिखाऊंगा थाने। कुण भाई कड़े ते है, सारा ते इंट्रोडक्शन करा दूंगा इब भाई। अड़सी आ जाओ भाई ऊपर। तो ये सारा भाई है भाई। हेलो। हाँ। तो यो अपनो भुआल मोहित हो गयो। यो भाई अजय मलिक सात रोड के नाम ते चैनल है भाई को, जो व्लॉगिंग करे है। तो भाई के चैनल ने भी सब्सक्राइब करियो थामी। और thank you. भाई साहब, अपना नाम? सुनील। सुनील, किन्ने ते? रामायण। यो भाई सुनील है, रामायण ते। भाई साहब। अमित भाई अपना सात रोड ते। अमित सात रोड ते? हाँ भाई। यो भाई अमित है, सात रोड ते। और रोहित सात रोड भाई। यो भाई भी सात रोड ते है, रोहित नाम है। यो भाई गुलगुलो सो मन ठीक लागे, मोटो मोटो। आशा भी एंडी है यो, गुल की जमा। भाई, तू सफर घटेगा। हाँ, बिल्कुल। और जिंदगी भी ऐसी होनी चाहिए भाई, हंसमुख होनी चाहिए, ठीक है। हाँ, सीरियस कुछ भी नहीं होना चाहिए, के बार थोड़ी देर में टपक जावा। पाछे भाई हॉस्पिटल में पावांगे। हाँ। रोहित ने मामला है सफर काटण खातर। जय बाबा बर्फानी भाई, पूरी यात्रा जो 8-9 दिन की रहोगी, दिल टिका के देखियो, पूरा मजा आओगा, पूरा मजा आने वाला है। कित्ते कित जावांगे, जावांगे रोज की रोज, पूरा इंटरेस्ट बना रहोगा जी। इतना फिल्म में भी कौन बनता, तो पूरा आप वीडियो देखते जरूर रहियो। बस। बाकी राम के बेरो मैं फिल्म भी बना दूँ कोई ना कोई, इन बिन हो के अंत है। हाँ, फिलहाल थोड़ा घूम लिया फिर लिया, आगे को जो सफर है वो मैं थाने दिखांदो रहूंगो। तो फिलहाल होना रे टाइम पास, टाइम पास को बढ़िया जुगाड़ मिल गयो। बनियो। बस। भाई तारे तारे को चढ़ावण वाला चालन तो को लग रहे हो। ना वो चाल दिया, सेंसर है। यो भाई कोई बात नहीं, भाई पागड़ी का काम 20 साल पाछा है। चल गई रे। उसमें यार। चल, चला दिए भाई छोरे। जगह जगह यात्रीगण सूते हैं बड़ा आराम ते। फिलहाल टिकट काउंटर पे जावा हाँ, टिकट लेवांगा। तो भाई पसीनो तो आगे भाई, आगे बेरो कोनी के बने को है। गर्मी उमस हो रही है, मतलब बारिश आ ली तो उनके बाद में जो उमस होया करे ना, वो उमस हो रही है। यो मजेदार आइटम है, जितने तक ट्रेन ना होगी ना, अड़क चढ़ा और अड़क उतर जावा। यो भैया है हमारी ट्रेन जो माने तारे की लुधियाना। अरे बटा माने देख के यार ना, यो डब्बो खोल लियो यार, ते डब्बो के इन्हें खोल लियो, वो इन्हें जावांगा है ने, ते खोल लियो किमी। तो ये अपनी सीट देख लिया आप, आकर 6 है। तो 8 बजे वहाँ शिफ्ट मामी सारा मिल गई के? हाँ, मिल गई सारे ना भाई। तो भाई, यह है अपनी ट्रेन जो चलेगी 12 बज के 5 मिनट लगभग। और सारा भाई कोई गेम खेलण आ रह्यो है, कोई बात करण लाग रह्यो है, कोई कुछ करण आ रह्यो है, कोई कुछ करण आ रह्यो है, टाइम पास करण लाग रहे हैं। तो फिलहाल आधो पौन घंटो है अपने, 11:30 हो रहे हैं, तो मैं भी बाहर घूम फिर के टाइम पास करण लाग रह्यो हूँ। लो भाई, अपनी ट्रेन चाल पड़ी है, सफ़र अपना शुरू हो गया है। यो पंचर देखा है, पंचर तो नहीं हो रही है, ठीक ठाक सो सारा? भाई साहब, बिल्कुल मजे में। सुपर। बाहर भर रहे हो पानी भाई, जो बाट बूट बतावा था, वो आड़ आ रही है। इन्हें अंधेरो हो रहे है, एक बार घुमा के दिखाइए। ये घर घर लाइट चसदी दिखे, ये लगभग डूब रहे हैं भाई पानी का, इतना पानी भर रहे हैं। और ट्रेन चल रही है या मेरे ख्याल से 20 या 15 की स्पीड पे, क्योंकि बराबर का भी दोनों पास आड़ा पानी भर रहे हैं। तो आड़े नीचे नमी होगी ना, उनका कारण भाई प्लेटफॉर्म यो लाइन हाल ना जा, उनका कारण आड़े ओले चलाई जाए। अरे सारा लाग गई भूख, तो परांठा खान लाग रहा। हाँ, कोई ना भाई ने परांठा दे। तो भाई टाइम हो गया है 4:30, हम पहुंच गया लुधियाना। तो ए व्लॉग ने मैं करूँ आड़े समाप्त, क्योंकि इब एक नयो व्लॉग स्टार्ट करूँगा, नयो दिन स्टार्ट हो गयो। तो अगर थाने वीडियो बढ़िया लागी तो लाइक कर दियो, सब्सक्राइब, फॉलो, जो भी करना है थाने कहने की जरूरत कोनी। बाकी आड़े शोर शराबा बहुत हो रहे भाई। आवाज किसी का है, मन्ने कोन बेरो, बाकी बढ़िया आंदी पाओ, इसी बात कोनी। तो मिलां एक नए व्लॉग के सागे, इतने अपने और अपने परिवार को राखियो ध्यान। मेरी तरफ ते सारा ने राम राम भाई। राम राम।